लेकर के आप थाना पहुंचे हैं। जोहार छत्तीसगढ़, जय नरेंद्र पूरे छत्तीसगढ़िया, जिला संयोजक छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा। एक मामला हमर संज्ञान में आइस हे, नापतौल इंस्पेक्टर हे पाल सिंह डहरिया, जो हमर गांव गोढ़ी के हे, जे गांव से मैं खुद बिलोंग करथों। मामला संज्ञान में अइसे, गोपाल मोदी के कोई राइस मिल हे उरगा में, वहाँ वो कांटा के सत्यापन के लिए आए रहिस हे, ओकर कांटा सत्यापित नहीं रहिस हे, तो ओला सील करे के कार्रवाई करत रहिस हे। वही दौरान गोपाल मोदी अपन भांचा कोई अग्रवाल हे ओकर साथ पहुंच के एक दो अन्य साथी के साथ पाल सिंह डहरिया जी के साथ अव्यवहार करिस हे, धक्का मुक्की करिस हे, जेमा भैया के सिर म गंभीर चोट आइस हे। ये मामला हमर गांव के भी रहिस हे और प्लस छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार छत्तीसगढ़िया मन के हित के लड़ाई करत हे। मैं मीडिया के माध्यम से हमर छत्तीसगढ़िया समाज से पूछना चाहूँ कि आज अपन कार्य करते हुए एक अधिकारी सुरक्षित नहीं है परदेसिया मन से, तो एक आम छत्तीसगढ़िया के का दुर्दशा होही। तो उचित न्याय के लिए हम उरगा थाना पहुँचे हैं पूरा टीम के साथ, कि जो दुर्व्यवहार किया गया है गोपाल मोदी, जो भारतीय जनता पार्टी के दिग्गज नेता एक समय जाने जाए, जो ननकी राम कंवर जी के राइट हैंड जेला कहे जाए, जेकर गृह मंत्री रहत बहुत फलिस फुलिस और छत्तीसगढ़िया जनता मन के धन दुगानी ला लूट के आज बड़े आसामी बन गए हे, तो आज बड़े बड़े अधिकारी मन ला भी अपन आंखी दिखाए के काम करत हे। ऐसे गोपाल मोदी के छत्तीसगढ़िया क्रांति सेना और छत्तीसगढ़िया समाज मिलके एकर राजनीति ला घुसेड़ दिही। ये बात मीडिया के माध्यम से मैं बोलना चाहूँ, गोपाल मोदी और ऐसे परदेसिया जो मन छत्तीसगढ़िया मन ला दबाए के प्रयास करत हे, सुधर जाए, नहीं तो अपन बोरिया बिस्तर बांध के अपन प्रदेश लौट जाए। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़।